बेटी गौरा तेरी साथी, रहते हो कहाँ सन्यासी। कोई कहे कैलाशों के तुम हो बासी, कोई कहे तुम रहते हो काशी। चंदना चढ़े तो है धतूरा, चढ़े तो है चढ़े बेल पत्र दूध की धारा। ओ देवा एक हाथ त्रिशूल तेरे, एक हाथ डमरू भोले, जटाओं से बहे गंगा धारा। ओ देवा कोई कहे कैलाशों के तुम हो बासी, कोई कहे तुम रहते हो काशी। तब से तू कहलाया ओ भोले, धरती अंबर पता सब है तेरे महाकाल। रघुवंशी करे तेरी पूजा। ओ देवा कोई कहे कैलाशों के तुम हो बासी, कोई कहे तुम रहते हो काशी। मैंने आपको इतनी जगह ढूंढा, आपने आने में इतनी देर क्यों कर दी? मैं हर उस जगह पे था जहाँ तुम थी। जरूरी नहीं कि मैं तुम्हें मंदिरों में ही मिलूंगा, मैं तुम्हें हर उस जगह में मिलूंगा जहाँ सब मुझे पुकार रहे। कोई कहे कैलाशों के तुम हो बासी, कोई कहे तुम रहते हो काशी। शिवात्मानकं श्रीरुद्ररूपं ध्यायेत्। शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं, गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं, नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवेदिनं, व्याघ्रधर्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदम्, कमण्डलवक्षसूत्राणाधारिणं शूलपाणिनं, ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामुद्योतधारिणं, वृषस्कन्धसमारूढं उमादेहार्थधारिणम्, अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं, दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं, नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययम्, सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम्। एवं ध्यात्वा द्विजः सम्यक् ततो यजनमारभेत्। अथातो रुद्रस्नानार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः। आदितयेव तीर्थे स्नात्वा उदेत्य शुचिः, रजतो ब्रह्मचारी शुक्रवासा देवाभिमुखस्थित्वा
आत्मनि देवता स्थापयेत् प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु पादयोर्विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतु जठरे अग्निस्तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कण्ठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोर्वायुस्तिष्ठतु नयनयोश्चन्द्रादित्यो तिष्ठेताम् कर्णयोरश्विनौ तिष्ठेताम् ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु मूर्ध्नादित्यास्तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायाम् वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकी तिष्ठतु पुरतः शूली तिष्ठतु पार्श्वजो शिवाशङ्करो तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतोऽग्निज्वालामाला परिवृतस्तिष्ठतु सर्वे शृङ्गेषु सर्वा देवता यथास्थानं तिष्ठन्तु मागुं रक्षन्तु ॐ अग्निर्मे वाचिः श्रितः वाहृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे श्रितः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि श्रितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि श्रितः मनो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे श्रिताः श्रोत्रगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि श्रिताः रेतो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे श्रिताः शरीरगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधिवनस्पतयो मे लोमसु श्रिताः लोमानि हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले श्रितः बलगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यो श्रितः मन्युर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि श्रितः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्महात्मा पुनरायुरागात् पुनः प्राणः पुनरागोतमागात् वैश्वानरो रश्मिभिर्वावृधानः अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपाः ॐ अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोरऋषिः अनुष्टुप्छन्दः सङ्गर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य एष रुद्रो देवता नमः शिवायेति बीजम् शिवधरायेति शक्तिः महादेवायेति कीलकम् श्रीसाम्ब सदाशिवप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ॐ अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने दर्जनेभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरोधमशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा
धातुर्मास्यात्मने शिखायै वषट् निरोधपशुबन्धात्मने कवचाय हुम् ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय भूषणे सर्वकृत्वात्मने अस्त्राय फटे भोर्भुवस्सुवरोभिषिदिग्बन्धः ध्यानम् आपाताळहस्तलान्तभुवनब्रह्माण्डमाविस्फुरज्योतिष्काणिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः हस्तोकाप्लुतमेकमेशमनिशम् रुद्रानवाकाञ्जबन्धाये दीक्षितसिद्धये द्रुवफलम् विप्रो विविन्देच्छिवम् पीठम् यस्य धरित्रे जनधरकलशम् लिङ्गमाकाशमूर्तिम् नक्षत्रम् पुष्पमाल्यम् गहनकुसुमम् चन्द्रमन्यग्नेत्रम् कुक्षिः सप्तसमुद्रम् हिमगिरिशयनम् सप्तपादालपादम् वेदम् वक्त्रम् षडङ्गम् धनुदिशिवसनम् दिव्यलिङ्गम् नमामि ब्रह्माण्डौ व्याप्तदेहाभसितहिमरुजा भासमाला भुजङ्गैः कण्ठे कालाकमद्दा कलितशशिकला चण्डकोदण्डहस्ताः रक्षारुद्राक्षमालाः प्रकटितविभवाः शाम्भवा मूर्तिभेदा रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवाः प्रयच्छन्तु सौख्यम् गणपतिगुं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् ॐ महागणपतये नमः ॐ संशमे मयस्तमे प्रियञ्च मे न कामस्तमे कामस्तमे सौमनसस्तमे भद्रञ्च मे श्रेयस्तमे वस्यस्तमे यशस्तमे भगस्तमे द्रविणञ्च मे यन्ताच मे धत्ताच मे क्षेमस्तमे धृतिश्च मे विश्वञ्च मे महस्तमे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरञ्च मे वयस्तमृतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे ॐ शान्तिः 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 ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवहुतोतयिषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदवे नमः या तयुषः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवा शव्याया तपदया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिनी तया नस्तनुवाषण्डमया गिरिषन्दाभिजाकशीः यामिषङ्गिरिषण्डहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरिद्रताम् गुरुमाहिपुंसेः पुरुषम् जगते शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगम् सुमहासे अध्यवोजदभिभक्ता प्रथमो देवाभिषक् अहेकश्च सर्वाण्यम्भयम् सर्वास्तयानुधान्यः असौर्यस्ताम्रो अर्णबुधबभ्रस्वमङ्गलः ये चेमागम् रुद्राभितो दिक्षुश्रिता सहस्रशो वै साकुम्भेन यीमहे असंयोपसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उदैनम् गोपादृशन्नदृशन्नदहार्यः उदैनम् विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अथो ये अस्य सत्त्वानो हन्येभ्यो करन्नमः प्रबलमञ्जधन्वनस्तमभयोराग्नियोज्याम् यास्तते हस्तैषवः पराधा भगवोपप अवतत्यधनुस्त्वगुम् सहस्राक्षसते सुधे विषेद्य शल्यानाम् शिवो नः सुमना भव विद्यन्धनकपद्मिनो विशल्यो मानवागुम्भुत अनेशन्नः शेषव आभुरस्य निषङ्गतिः
या ते हेतर्मे धृष्टमहस्ते बभूव ते धनुः प्रया स्वान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधायानातताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यान्तपधन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः अथो यदि शुधिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशान्तपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जलाय त्रिषीमते पशूनां पतये नमो नमो वक्रुहाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय गन्धयते पद्येनां पतये नमो नमः कृत्स्नवेदाय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः खगुभाय निषङ्गिने स्थेनानां पतये नमो नमो निषङ्गिनैषधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरणे परिसरायारण्यानां पतये नमो नमः श्रिताभ्यो जिघागं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो सिनद्भ्यो नक्तञ्जलभ्यः प्रकृन्दानां पतये नमो नमः उष्णेशिने गिरिधराय कुडुञ्जानां पतये नमो नमः युषमद्भ्यो तन्वाविभ्यस्तभो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यस्तभो नमो नमः आयच्छद्भो सदभ्यस्तभो नमो नमोऽस्यद्भो विद्युद्भ्यस्तभो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यस्तभो नमो